हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू आवर चैनल डिजिटल उड़ीसा क्लासरूम। समस्त को पुणी थे स्वागत करुच्ची आज कला माणिक विषय पार्ट 3 क्लास नंबर 3 को समस्ते मु भावुची आशा करुच्ची प्रथम क्लास नंबर 1 क्लास नंबर 2 देख सार आम क्लास नंबर 1 ले कौन कवि परिचय विषय पढ़ी एवं कौन 1 2 3 तीनोटी जाक पद पढ़ी एवं क्लास नंबर 2 रे आमे कौन पढ़ी ना पद 4 पद 5 पद 6 पद 7 एबे आमे क्लास नंबर 3 रे कौन पढ़िबा आउ जहाँ भी रही जाइची ताको आमे समाप्त करिबा। ठीक अछि, समस्ते होमवर्क कर देइछो। जहाँ भी तुमको होमवर्क दिया जाइतला जे कौन दिया जाइतला ना जहाँ भी तुमको नूतन शब्द दिया जाइतला ताको वाक्य गठन कर लिखिया पाए मु आशा करछि समस्ते लिखिथिबो एवं समस्ते पुणी थरे रिवाइज करिकी लेखिथिबो देले कौन हबो तमरो सेही नूतन शब्द गुड़िक मन रही जाइथिबो एवं ताको वाक्य गठन करी कमेंट रे लिखि देइथिबो। समस्त को पुणी थरे धन्यवाद जेहेतु समस्ते क्लास को देखिथिबारु एवं आज आमे आउ लेट करिबानी आरंभ करिबा आज क्लास नंबर 3 आमर केते 7 नंबर जाए कंप्लीट हो जाइतिला स्टांजा 7 जाए कंप्लीट हो जाइतिला एबे आमे आरंभ करिबा स्टांजा 8 पाखरु। ठीक अछि, ओके समस्ते रेडी तो जदी समस्ते रेडी अछि जदी वीडियोटी भल लागु समस्त को टिके लाइक कर देलो। ओके एबे आमे आरंभ करिबा। कोन अछि डाकिनी लभंती बोली डरू थाउ मने बार बार बारु थाई जीवा पाई बने। आमे पुणी थरे सेही समान स्टेप एप्लाई करिबा। प्रथमे कौन करिबा समस्त नूतन शब्द गुड़िकर अर्थ को प्रथमे आमे कौन करिबा लिखिदबा तापरे आमे हमको एई सब पद गुड़ाकर अर्थ एई जो स्टांजा गुड़ाकर अर्थ हमको सब बुझिबारे सहज हबो। तो आमे मु प्रथमे कौन करूची सबुर गोटे गोटे लिस्ट बनै देबी। ठीक अछि, प्रथमे हमर कोन अछि देखिबा। प्रथम शब्द कोन अछि हमर डाकिनी कोन अछि ना डाकिनी तापरे कौन अछि डाकिनी परे कौन अछि लोभांती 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 एमती जदि मु लिखिबी वीडियो लॉन्ग हो जिवो तेने गोटे काम करूची फर्स्ट कौन करूची सब गुड़ाक मु थरे लिस्ट कर दउची तापरे तमे कौन करिवो सेई गुडी को लेखि नबो। ठीक अछि, ठीक अच्छे पिला माने एबे देखि दियो मु सबु नूतन शब्द गुड़ाकर गोटे लिस्ट कर दीची। एई सबु लिस्ट रे मु भाबुची एई जो 8 नंबर 9 नंबर 10 नंबर एवं 11 नंबर 12 नंबर रो जो स्टांजा रो जहाँ भी नूतन शब्द अछि मु भाबुची सबु किछि लिखि देइची। जदि एथिरु किछि शब्द तुमको लागुची कि मु छाडी जाइची बा तमे कोनटा बुझी पारुनो ताले ताको तमे कोन करो कमेंट रे सबु लिखि देबो। ठीक अछि, तो एबे हमें गुटिया परे गुटिया नूतन शब्द आलोचना करिबा। प्रथम नूतन शब्द कोन अछि डाकिनी कोन अछि डाकिनी डाकिनी माने हैला कोन डाहाणी डाहाणी बा कोन मायाबिनी स्त्री। तो डाकिनी माने कोन हैला डाहाणी डाहाणी बा मायाबिनी स्त्री कोन बा मायाबिनी स्त्री। तापरे कोन अछि लोभांती लोभांती माने कोन हबो ना लोभ करंती लोभांती माने कोन हबो लोभ करंती लोभांती माने लेख समस्ते लोभ करंती। तापरे कौन अछि ना बार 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 माने कौन बारंबार कौन बारंबार बारंबार। तापरे कौन अछि बारु थाई माने कौन बारण करिबा बा मना करिबा कौन बारण करिबा बा कौन मना करिबा। समस्ते लेखिनियो निज निज खाता रे लेखिनियो। तापरे कौन अछि ना निशाचर माने कौन भूत प्रेत निशा माने कौन राती चर माने बुलिबा। तो निशाचर माने कौन हला जेउ माने राती रे बुलंती बा भूत प्रेत ए मान को निशाचर बोली कहा जाए। तो निशाचर माने कौन जेउ माने कौन राती रे बुलंती जेउ माने राती रे बुलंती बा तांको आमे कौन कहू भूत प्रेत कौन कहू भूत प्रेत। तापरे कौन अछि श्रुति की माने कौन कानकू श्रुति की माने कौन कानकू। तापरे कौन अछि डंकुणी माने कौन हैला पुणी सेही डाकिनी माने जहा डंकुणी माने मध्य सेहा। तो डंकुणी माने भी ताले कौन हबो डंकुणी माने मध्य हबो डाहाणी कौन हबो डाहाणी डाहाणी परे कौन अछि तापरे कौन अछि अंगु माने कौन हबो अंगु माने अंग बा शरीर बा देह। तो अंगु माने कौन शरीररु बा देहरु बुझिहेला कि नहीं समस्त जानी परछो। तो तापरे कौन हैला झांजी खरा माने कौन
कमेंट कर लो तुम जदि जानिछ झांझी खरा माने हबो कोन प्रखर खरा बा बहुत जोर रे खरा बा टाण खरा तो झांझी खरा माने कोन हबो टाण खरा बा कोन हबो प्रखर प्रखर खरा समस्त बुझी पालो तापर कोन होची श्रम श्रम माने कोन परिश्रम कोन हबो परिश्रम बा कोन हबो थकापण जो परिश्रम कला परे हमको सब थका लागेनी श्रम हो जाए हमको बास तापर कोन होची तरु तळे तरु माने कोन गछ तळे माने मूल रे तो तरु तळे माने कोन हबो ना गछ मूल रे खरा हेले हमें सब गछ मूल रे बसु कि नहीं तरु तळे होची बसिले आराम लागे कि नहीं तेणु आमे गछ काटिबा नहीं लोक एबे गछ काटी दउछनी आमे किंतु गछ काटिबा नहीं गछ को सबले सुरक्षा दबा तापर कोन होची कठाउ कठाउ कोन कठाउ माने आगुरु तो एमती प्लास्टिक तमरो हिल एमती सब चप्पल नथिला आगुरु लोक माने कोन करथिले काठरे तयारी गुटे प्रकार पिंधुथिले चप्पल ताकू आमे कठाउ बोली कहउथुलु तो कठाउ माने कोन हबो काठरे तयारी चप्पल कठाउ माने कोन काठरे तयारी चप्पल समस्त जानी पारलो तापरे कोन अछि मृदुपाद माने मु कहितली प्रथम रु श्रीकृष्ण को देह कोन बहुत नरम बहुत कोमल से बहुत सुकुमार तेणु मृदुपाद माने कोन कोमल पाद श्रीकृष्ण को पाद मध्ये बहुत कोमल तो ताकू कह जाय मृदुपाद माने कोन हबो ना कोमल पाद समस्त जानी पारलो तापरे हला वेणु गीत वेणु माने कोन कहलो बंशी तो वेणु गीत माने कोन बंशीर स्वर कोन बंशीर स्वर समस्त जानी पारलो नेक्स्ट हला किंपा माने कोन काहीकी कोन हला ना काहीकी समस्त जानी पारलो एबे मु गुटे लिस्ट कर देछि समस्त को क्लियरली देखा होछि ना देखा होनी देखा जाउछि तो गुटे वर्तमान गुटे काम करो कोन करो ना तमे समस्त वीडियो टाको कोन करो स्टॉप करिकि बा पॉज करिकि जहां भी सब नूतन शब्द लिखा आइछि ताको कोन करो लेखि नियो तापर हम कोन हबो नूतन शब्द गुडा अर्थ हम यदि फास्ट जानि जिबा अर्थ गुडा बहुत भल से बुझी पारिबा समस्त लेखि नेलो ठीक अछि मु आशा करूछि समस्त बुझी पारतिबो एबे हमें अर्थ को बुझी पारे लागिबा ठीक अछि फास्ट कोन अछि डाकिनी माने मु कोन कहिथि डाकिनी माने कोन डाकिनी माने कोन डाकिनी लोभांती माने कोन लोभ करंती माने कोन होला डाकिनी लोभांती बोली डरू थाऊ मने माने जसुदा जो कोन हिची श्रीकृष्ण को फेरिबारे लेट हिची तेनु जसुदा एठी मने मने कोन भाबुचंती जे तुम माने शुणिथिबो समस्ते डाहाणी माने छोट छोट पिला सुंदर पिला माननकु कोन कहंती लोभ करंती डाहाणी माने लोभ कर देले कोन हबो ना पिलाटी देह धीरे धीरे खराब होबार लागिबो तापरे कोन हबो पिलाटी कोन दुर्बल होई जिवो सुखी जिवो एमती सब असुविधा हबो कि नहीं तेणु माँ मनरे डर अच्छी कौन अच्छी ना डाकिनी लुभंती बोली डरू थाऊ मने बार बारू थाई जीवा पाई बने बार माने कौन बार माने कौन बारंबार बारू थाई माने मना करिबा बने माने बण को माने कौन माता जसुदा सब बेले कौन कृष्ण को बण को जीवा को मना करती कहीं बण रे जो डाहाणी माने अच्छी से माने कुआड़े कौन श्रीकृष्ण को लुभ करिवे एवं श्रीकृष्ण को देह खराब हबो तेणु से कौन करती बारंबार कौन करती श्रीकृष्ण को बण को जीवा को मना करती किंतु से तेणु से कथा भाविकी जे मु तो सबुदिन मना करे मो पिला को बण को जीवा किंतु आज से कहीं गला तेणु फेरिबारे विलंब होला तेणु से मने मने बहुत डरुचंती आउ थरे मु कहि दउची देखो एटा को समराइज करके कोन डाकिनी लोभांती बोली डरू थाऊ मने कोन माता जसुदा मने मने भाबुचंती कोन मो पुओ को डाहाणी लोभ करि देला कि बारंबार बारू थाई जीवा पाई बने बारंबार तो ताको मु बण को जीवा को मना करे आज से जेहेतु बणरु फेरिनी डाहाणी माने ताको लोभ कर दैचंती कि कला मानिकरे संबोधन करी कहिचंती निशाचर मातिबार शुभुची श्रुति की मुंडंकुणी छाड़ीदेली बण को कहीं निशाचर माने कौन कही भूत प्रेत बा जो माने राति रे बुलंती शुभुची श्रुति की माने कौन कान को निशाचर मानकर शब्द जेतेबेले तुमे भूत मुवी देख गोटे विभिन्न प्रकार डरावनी साउंड आसे कि नहीं डर लागुवा शब्द शुणा जाए कि नहीं कौन एमती सबू श्मशान पाखर होची जेतेबेले सब से सीन गुड़ा देखाए बहुत डर माने भयानक शब्द सब आसे कि नहीं से भलिया शब्द मध्य जेहेतु राति हो गलानी कृष्ण फेरी नांती ए भलिया शब्द सब माता जसोदा को सुना जाउची तेणु से भाबुचंती कोन निशाचर माने भूत प्रेत सब चलाबुला करिथिबार तांकर विभिन्न प्रकार शब्द मो श्रुति की माने मो कोन मो कान को सुना जाउची मुंडकुणी छाड़ीदेली बन को कहीं तेणु जेहेतु यही भूत प्रेत माने बुलिलेनी तापरे मध्य जेहेतु से श्रीकृष्ण को बन को छाड़ी देइचंती तेणु से निजको धिक्कार करी निजको मध्य गोटे डाहाणी बोली कहिचंती कहीं ना डाहाणी माने कोन पिला को मारी दियंती पिला उपरे पिलाकर कोन नष्ट कोन पिला उपरे
ପିଲାର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଅନ୍ତି। ଠିକ ସେହିପରି ମାତା ଯଶୋଦା ଭାବୁଛନ୍ତି କଣ, ମୁଁ ମୋ ପିଲାକୁ ମୋ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣକୁ ବଣକୁ ପଠେଇକି ତା ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଇଛି, ତେଣୁ ମୁଁ ବି ଗୋଟେ ନିଜକୁ ଡାହାଣୀ କହି ନିଜକୁ ଧିକ୍କାର କରିଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ, କଳାମାଣିକରେ ସମ୍ବୋଧନ କରି କହିଛନ୍ତି। ପୁଣି ଥରେ ଆଉଥରେ କହିଦଉଛି କଣ, ଆଉଥରେ ଏଇଟାକୁ ମୁଁ 9 ନମ୍ବର ଷ୍ଟାଞ୍ଜାକୁ ସମରାଇଜ କରିଦଉଛି। କଣ, ନିଶାଚର ମାନେ କଣ, ଭୂତ ପ୍ରେତ ମାତିବାର ବୁଲିବାର କାନକୁ ଶୁଣା ଯାଉଛି। ମୁଁ ମାନେ କିଏ, ମାତା ଯଶୋଦା ନିଜକୁ ଡାହାଣୀ ବୋଲି ହଉଛି କଣ ଭାବିଛନ୍ତି ଯେ ମୁଁ କାହିଁକି ମୋ ପୁଅ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣକୁ ବଣକୁ ଛାଡିଲି, ତା ଉପରେ ଡାହାଣୀ ମାନେ ଲୁଭ କଲେ। ତେଣୁ ଭୂତ ପ୍ରେତ ମାନଙ୍କର ଶବ୍ଦ ସବୁ ଶୁଣାଗଲାଣି, ତେଣୁ ସେ ନିଜକୁ ଡାହାଣୀ ବୋଲି କହି ନିଜକୁ ଧିକ୍କାର କରିଛନ୍ତି କଳାମାଣିକରେ। ତାପରେ କଣ 10 ନମ୍ବର ଷ୍ଟାଞ୍ଜା କଣ ଅଛି, ଝାଳ ବହୁଥିବ ଅଙ୍ଗୁ ଲାଗି ଝାଞ୍ଜି ଖରା, ଶ୍ରମ ପାଇ ତରୁ ତଳେ ବସିଥିବୁ ପରା। ଝାଳ ବହୁଥିବ ଅଙ୍ଗୁ ମାନେ ମୁଁ ଏବେ କଣ କହିଥିଲି, ଅଙ୍ଗୁ ମାନେ କଣ, ଶରୀରରୁ। ଅଙ୍ଗୁ ମାନେ କଣ, ଶରୀରରୁ ବା ଦେହରୁ। ଦିନ ଯାକ କଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗାଈକୁ ଚରେଇଛନ୍ତି, ତେଣୁ ଏଇ ଯୋଉ ଝାଞ୍ଜି ଖରା ହେଇଛି, କଣ ହେଇଛି, ଝାଞ୍ଜି ଖରା ମାନେ ଟାଣ ଖରା ଯୋଉ ହେଇଛି, ଏଇ ଖରାରେ ତାଙ୍କ ଦେହରୁ କଣ ବହୁତ ଜୋରେ ଗରମ ପାଇଁ ଶ୍ରମ ପାଇ ମାନେ କଣ, ଯେହେତୁ ସେ ଏତେ ଚଲାବୁଲା କରିଛନ୍ତି, ତେଣୁ ତାଙ୍କୁ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ହେଇଥିବ, ତେଣୁ ତାଙ୍କ ଅଙ୍ଗୁ ମାନେ କଣ, ଶରୀରରୁ କଣ ହଉଥିବ, ବହୁତ ଜୋରେ ଝାଳ ବହୁଥିବ। ଏଇ ଯୋଉ ଝାଞ୍ଜି ଖରା ପାଇଁ ବହୁତ ଜୋରେ ଝାଳ ବହୁଥିବ। ଶ୍ରମ ପାଇ ତରୁ ତଳେ ମାନେ କଣ କହିଥିଲି, ଦେଖ ତରୁ ତଳେ ମାନେ କଣ କହିଥିଲି, ଗଛ ମୂଳରେ। ତେଣୁ ଯେହେତୁ ତାଙ୍କୁ ବହୁତ ପରିଶ୍ରମ ହେଇଯାଇଛି, ତେଣୁ ସେ କଣ କରୁଥିବେ, ତରୁ ତଳେ ମାନେ ଗଛ ମୂଳରେ କୁଆଡେ ବସି ପଡିକି ତାଙ୍କ ଆଖି ଲାଗିଯାଇଛି କି, ଏ କଥା ମଧ୍ୟ ମାତା ଯଶୋଦା ଭାବୁଛନ୍ତି। କଳାମାଣିକରେ ସମ୍ବୋଧନ କରି କହିଛନ୍ତି। ବୁଝିପାରିଲ, ଆଉ ଥରେ ଷ୍ଟାଞ୍ଜା 10 ଟାକୁ ମୁଁ କହିଦଉଛି। ଯେହେତୁ ବହୁତ ଜୋରେ ଝାଞ୍ଜି ଖରା ହେଇଛି, ଟାଣ ଖରା ହେଇଛି, ତେଣୁ ଦିନ ଯାକ ଯୋଉ କଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗାଈକୁ ଧରି ବୁଲିଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ କଣ ତାଙ୍କ ଦେହରୁ ବହୁତ ଜୋରେ ଝାଳ ବୋହିଥିବ ଏବଂ ଶ୍ରମ ପାଇଥିବ, ମାନେ ତାଙ୍କୁ ଥକା ଲାଗୁଥିବ। ତେଣୁ ସେ ତରୁ ତଳେ ମାନେ ଗଛ ତଳେ ବସି ପଡି ତାଙ୍କ ଆଖି ଲାଗିଯାଇଛି ବୋଲି ଭୁଲରେ ସେ ଶୋଇ ପଡିଛନ୍ତି, ଆଉ ଘରକୁ ଫେରି ନାହାନ୍ତି କି, ଏକଥା ମଧ୍ୟ ମାତା ଯଶୋଦା ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ। ଏବେ ଆମେ ଯିବା କେତେ, ପଦ ନମ୍ବର 11। ପଦ ନମ୍ବର 11 କଣ ଅଛି, ନେଲୁ ନାହିଁ କାହିଁ ପାଇଁ ତକ ଠାଉ ଛତା, ମନେ କଣ୍ଟା ଲାଗି ହୁଏ ମୃଦୁ ପାଦ ଚିନ୍ତା। ନେଲୁ ନାହିଁ, କଠାଉ ମାନେ କଣ କହିଥିଲି, କାଠରୁ ତିଆରି ଚପଲ। ବୁଝିହେଲା। ତେଣୁ କଣ ମାତା ଯଶୋଦା କଣ କହୁଛନ୍ତି, ଆଜି ମଧ୍ୟ ଚପଲ ନବାକୁ ତମର କଣ କଠାଉ ମଧ୍ୟ ନବାକୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି। ତେଣୁ କହୁଛନ୍ତି କଣ ପାଇଁ ଆଜି ତୁ କଠାଉ ମଧ୍ୟ ନେଲୁ ନାହିଁ। ବନେ ମାନେ କଣ, ବଣରେ କଣ୍ଟା ଲାଗି ମୃଦୁ ପାଦ ମାନେ ଏବେ କଣ କହିଥିଲି, କୋମଳ ପାଦ। ଯେହେତୁ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ କୋମଳ ପାଦ, ସେ କଠାଉ ସାଙ୍ଗରେ ନେଇକି ଯାଇନାହାନ୍ତି, ବଣରେ କଣ ତାଙ୍କ କୋମଳ ପାଦରେ କଣ୍ଟା କୁଆଡେ ଫୁଟି ଯାଇକି ସେଥିରୁ ରକ୍ତ ବାହାରୁଛି, ସେ କଷ୍ଟରେ ବସିଛନ୍ତି, ଏକଥା ମଧ୍ୟ ମାତା ଯଶୋଦା ଚିନ୍ତା କରିଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ। କଳାମାଣିକରେ ସମ୍ବୋଧନ କରି କହିଛନ୍ତି। ଆଉ ଥରେ ମୁଁ ଷ୍ଟାଞ୍ଜା 11 କୁ ସମରାଇଜ କରି କହିଦଉଛି। ନେଲୁ ନାହିଁ କାହିଁ ପାଇଁ ତୋ କଠାଉ ଛତା, କଣ ପାଇଁ ତୁ ତୋର କଠାଉ, ଆଉ ଖରା ଯୋଉ ପ୍ରବଳ ଖରା ହଉଛି, ତେଣୁ ଛତା ନେଇକି ତୁ ବଣକୁ ଯାଇନାଉ। ତେଣୁ ଯେହେତୁ କଠାଉ ନେଇନାଉ, ତେଣୁ କଣ ହେଇଛି, ବଣରେ କଣ୍ଟା ଲାଗି ତୋର ମୃଦୁ ପାଦ ମାନେ କୋମଳ ପାଦରେ କଣ୍ଟା ଲାଗି ରକ୍ତ ବାହାରୁଥିବ, ସେଇ ଚିନ୍ତାରେ ମାତା ଯଶୋଦା ଅଛନ୍ତି କଳାମାଣିକରେ। ବୁଝିପାରିଲ ସମସ୍ତେ। ଏବେ ଆମେ ଜାଣିବା କଣ ଷ୍ଟାଞ୍ଜା 12 ବା ପଦ 12 କଣ ଅଛି, କାନ ଡେରି ଥାଇ ଏକା ତବେଣୁ ଗୀତକୁ ଆଜି କିମ୍ବା ଶୋଭୁ ନାହିଁ ଭାବୁଛି ମନକୁ। ବେଣୁ ଗୀତ ମାନେ କଣ କହିଥିଲି, ବଂଶୀର ସ୍ୱର। ଅର୍ଥାତ୍ କଣ, ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସବୁବେଳେ ହାତରେ କଣ ଧରନ୍ତି, ବଂଶୀଟିଏ ଧରନ୍ତି, ଆଉ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ବଂଶୀର ସ୍ୱରକୁ ସେ ବଂଶୀକୁ ବଜାନ୍ତି। ସେ ତାଙ୍କ ଗୀତ ଏତେ ସୁନ୍ଦର ଥାଏ, ସେ ବଂଶୀର ସ୍ୱର, ସମସ୍ତେ ମୋହିତ ହୋଇଯାଆନ୍ତି ସେଇ ବଂଶୀ ସ୍ୱରରେ। ତେଣୁ କଣ ହେଇଛି, ଯେତେବେଳେ ମାତା ଯଶୋଦା ଯେତେବେଳେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ସାଙ୍ଗରେ ମାତା ଯଶୋଦା ଯେତେବେଳେ ଘରେ ଥାନ୍ତି, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯେତେବେଳେ ସନ୍ଧ୍ୟା ପୂର୍ବରୁ ଗାଈକୁ ଧରି ଘରକୁ ଫେରନ୍ତି, ସାଙ୍ଗରେ କଣ ବଂଶୀ ବଜେଇ ଘରକୁ ଆସନ୍ତି। ତେଣୁ ଏ ବଂଶୀର ସ୍ୱରଟା ମାତା ଯଶୋଦାଙ୍କୁ ଘରେ କଣ ହୁଏ, ଶୁଣାଯାଏ। ତେଣୁ ସେ କାନ ଡେରିକି ଶୁଣିଥାନ୍ତି, ହଁ ବଂଶୀ ସ୍ୱର ଶୁଭୁଛି ମାନେ କଣ, ମୋ ପୁଅ ଫେରିକି ଆସୁଛି। ଯେମିତି ଗୋଟେ ପିଲା ଥିବେ, ଦେଖିବ ଗାଡି ହର୍ନ ଜାଣିଦେବେ ତାଙ୍କ ବାପା ଆସୁଛନ୍ତି ବୋଲି, ଗାଡି ହର୍ନ ଶୁଣିଦେବେ, ହଁ ମୋ ଘରେ ବସିଥିବେ, ରାସ୍ତାରେ ବହୁତ ଗାଡି ଯାଇଥିବ, କିନ୍ତୁ ସେଇ ହର୍ନ ଶୁଣିଦେବେ ଜାଣିଦେବେ ଏଇଟା ମୋ ବାପା ଗାଡି। ଠିକ ସେମିତି ମାତା ଯଶୋଦା ଜାଣି ଦିଅନ୍ତି କଣ, ମୋ ବଂଶୀ ସ୍ୱରରୁ ଜାଣିଦେବେ ମୋ ପୁଅ ଫେରି ଆସିଲାଣି। କିନ୍ତୁ ସବୁଦିନ ସିନା କଣ ଶୁଣାଯାଏ, କିନ୍ତୁ ଦୁଃଖର ବିଷୟ ଆଜି ସେ ଗୀତ ଶୁଣା ଯାଉନାହିଁ। ତେଣୁ ମାତା ଯଶୋଦା କଣ କହିଛନ୍ତି, କାନ ଡେରିଥାଏ, ସବୁଦିନ କାନ ଡେରିକି ମୁଁ ତୋର ବେଣୁ ଗୀତ ମାନେ କଣ, ବଂଶୀର ସ୍ୱରକୁ ମୁଁ ଶୁଣେ। ଆଜି କିମ୍ପା ମାନେ କଣ କହିଥିଲି, କାହିଁକି, ଆଜି କାହିଁକି ତୋର ଗୀତ ବଂଶୀ ସ୍ୱର ମତେ ଶୁଣା ଯାଉନି ବୋଲି ମୁଁ ମନେ ମନେ ଭାବୁଛି, କଳାମାଣିକରେ ସମ୍ବୋଧନ କରି କହିଛନ୍ତି। ସମସ୍ତେ ବୁଝିପାରିଲ। କେମିତି ଲାଗିଲା ବିଷୟଟି ଆଜି କମ୍ପ୍ଲିଟ ହେଲା। ଏବଂ ଓଭରଅଲ ଏଇଟାର ଯଦି ସମରାଇଜ କରିକି ମୁଁ କହିବି ତ କଣ ହେଇଛି, କଣ ସବୁଦିନ ପରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗାଈ ନେଇ ଜଙ୍ଗଲକୁ ଯାଇଛନ୍ତି। ଜଙ୍ଗଲରୁ କଣ ହେଇଛି, ଯେହେତୁ ରାତି ହେଇଯାଇଛି,
ସେ କଣ ଅନ୍ଧାରକୁ ଡରନ୍ତି, ସନ୍ଧ୍ୟା ହେବା ପୂର୍ବରୁ ସବୁଦିନ ଘରକୁ ଫେରି ଆସନ୍ତି। କିନ୍ତୁ ସେଦିନ କଣ ହେଇଛି, ରାତି ହେଲାଣି, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଘରକୁ ଫେରି ନାହାନ୍ତି। ତେଣୁ ତାଙ୍କ ମାତା ଯଶୋଦା ବହୁତ ଜୋରେ ବ୍ୟସ୍ତ ହୋଇଯାଇଛନ୍ତି ଯେ କାହିଁକି ମୋ ପୁଅ ଫେରିନି, ଏବଂ ତାଙ୍କ ମନରେ ବହୁତ ପ୍ରକାର ଭାବନା ଆସିଛି, ଏଇ ଅସୁବିଧା ମୋ ପୁଅ ସହିତ ହେଇଥାଇପାରେ। କଣ ଡଙ୍କୁଣୀ ଲୋଭ କରିଦେଇଛି, କିମ୍ବା ସେ ଶ୍ରମ ପାଇକି ବହୁତ ପରିଶ୍ରମ ଦ୍ୱାରା ଗଛ ତଳେ ଶୋଇଛି, କିମ୍ବା ନିଶାଚର ଭୂତ ପ୍ରେତ ଆଦି ତାକୁ ନେଇନେଲେ ବୋଲି, କଣ ଧରି ନେଲେ ବୋଲି, ଏମିତି ବୋଲି ଭାବିଛି। ତେଣୁ ମଧ୍ୟ ମାତା ଯଶୋଦା ନିଜକୁ ଡାହାଣୀ ବୋଲି କହିଛନ୍ତି। କାହିଁକି ଡାହାଣୀ ବୋଲି କହିଛନ୍ତି ଜାଣିପାରିଲ? ଯେ ଡାହାଣୀ ଯେମିତି ପିଲାକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ, ପିଲାର ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରିଦିଏ, ମୁଁ ସେମିତି ଡାହାଣୀ ମୋ ପୁଅକୁ ବଣକୁ ପଠେଇକି ମୋ ପୁଅର ଜୀବନଟାକୁ ନଷ୍ଟ କରିଦେଲି ବୋଲି କହି ନିଜକୁ କ୍ଷମା କରିପାରିନାହାନ୍ତି, ନିଜକୁ ଧିକ୍କାର କରିଛନ୍ତି ମାତା ଯଶୋଦା, ଏବଂ ନିଜକୁ ଡାହାଣୀ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଏବଂ ଆଜି ମଧ୍ୟ ବଂଶୀ ସୁର ମଧ୍ୟ ଶୁଣା ଯାଇନି। ଏଥିରେ କଣ ହେଇଛି, ମାତୃ ହୃଦୟର ଯେଉଁ ପୁଅ ପ୍ରତି ଥିବା ବାତ୍ସଲ୍ୟ ମମତା ମାତା ଯଶୋଦାଙ୍କର ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପ୍ରତି କେତେ ରହିଛି, ତାହା ଆମେ ପଦ୍ୟ ଶୁଆ ଦ୍ୱାରା ଜାଣିପାରିଲୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ। ଏବେ କମ୍ପ୍ଲିଟ ହେଲା। କାଲି ପାଇଁ ମଧ୍ୟ ତମର ସେଇ ସମାନ ହୋମୱାର୍କ ରହିଲା। କଣ ନା, ଯେତିକି ବି ନୂତନ ଶବ୍ଦ ରହିଲା, ଯାହା ବି ନୂତନ ଶବ୍ଦ ରହିଲା, ତାର ବାକ୍ୟ ଗଠନ କରି କମେଣ୍ଟରେ ଲେଖିବ, ଏବଂ ଯାହାର ମାନେ ତମେ ବୁଝିପାରୁନ ତାକୁ କମେଣ୍ଟରେ ଲେଖିଥିବ। ଠିକ ଅଛି, କମ୍ପ୍ଲିଟ ହେଲା। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସରେ ଆମେ କ୍ୱେଶ୍ଚନ ଆନ୍ସର ଆଲୋଚନା କରିବା। ଠିକ ଅଛି। ଏବେ ତମ ପାଇଁ ଆଉ ତମକୁ କିଛି କଥା କହିବାର ଥିଲା। ଏଇ ଯୋଉ ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ସମସ୍ତେ ଚେକ୍ କରିଦବ, ଯାଇକି ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ଯେଉଁ କଥା ଗୁଡାକ ମୁଁ ପଦ ୱାଇଜ ବୁଝେଇଲି, ପୁରା ସେମିତି ମୁଁ ଡିଟେଲ୍ସ ଲେଖିଦେଇଛି। କ୍ଲାସ ନମ୍ବର 1ରେ ବି, 2ରେ ବି, 3ରେ ବି ସବୁ ଗୁଡାକ ଡିଟେଲ୍ସ ଲେଖିଦେଇଛି। ତମେ ଚାହିଁଲେ ତାକୁ ପଢିକି ବି ବୁଝିପାରିବ। ପ୍ରଥମେ ଶୁଣିଦବ, ତାପରେ ଡେସ୍କ୍ରିପସନ ଖୋଲିଦେବ, ମୋର ଲେଖା ହେଇଥିବ, ମୋରରେ କ୍ଲିକ କଲେ ତମେ ପୁରା ପାଇଯିବ। ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ ସେକେଣ୍ଡ ଷ୍ଟେପ କଣ, ସମସ୍ତେ ସର୍ଚ୍ଚ କରିବ କଣ, ଡିଜିଟାଲ ଓଡ଼ିଶା କ୍ଲାସରୁମ୍ ୟୁଟ୍ୟୁବରେ ସର୍ଚ୍ଚ କରିବା। ଚ୍ୟାନେଲ ଆସିବ, ଲୋଗୋ ଉପରେ କ୍ଲିକ କଲା ପରେ ଚ୍ୟାନେଲ ଭିତରକୁ ଯିବ। ଚ୍ୟାନେଲ ଭିତରକୁ ଗଲା ପରେ କଣ ହବ, ପ୍ଲେଲିଷ୍ଟ ମୁଁ ଗୋଟେ ବନେଇ ଦେଇଛି। ସପ୍ତମ ଶ୍ରେଣୀ ସାହିତ୍ୟ ସୁମନ ପ୍ଲେଲିଷ୍ଟ ଅଛି। ସେଥିରେ କ୍ଲାସ ନମ୍ବର 1, 2, 3 ସିରିଏଲି ଅଛି। ଗୋଟେ ଗୋଟେ ଦେଖିବ। ପ୍ରଥମେ କ୍ଲାସ ନମ୍ବର 1, ତାପରେ କ୍ଲାସ ନମ୍ବର 2, କ୍ଲାସ ନମ୍ବର 3, ଏମିତି ଦେଖିଲେ ବୁଝିପାରିବ। ଏବଂ ପ୍ଲେଲିଷ୍ଟର ଲିଙ୍କ ମଧ୍ୟ ଡେସ୍କ୍ରିପସନରେ ଅଛି। ଡାଇରେକ୍ଟ ଡେସ୍କ୍ରିପସନ ଖୋଲିକି ଲିଙ୍କ କ୍ଲିକ କଲେ ତମେ ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଯାଇକି ଦେଖିପାରିବ। ଠିକ ଅଛି, ଓକେ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ। ଯଦି କ୍ଲାସଟି ଭଲ ଲାଗିଲା ସମସ୍ତେ ଲାଇକ୍ କରିଦେବ। ଯଦି ମୋ ଚ୍ୟାନେଲର ଅପଡେଟ ପାଇବା ପାଇଁ ଚାହୁଁଛ, କେତେବେଳେ କୋଉ କ୍ଲାସ ଅପଲୋଡ ହଉଛି, ତାହେଲେ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଦେବ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ, ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।